देखी लोग सुनी लो कथा एगो कहतानी। ई कथा छठ के माने संझिया घाट एगो होला, एगो भोर घाट में। भोरे कथा ही सुनावल जाला छठी माई के। सब लोग कथा ही सुनेला तब बहुत अच्छा होला, माने शुभ होला। आप सुनला के बहुत माने अच्छा होला। तो ई हर आदमी सुने लोगन कथा छठी माई के। तो का भैल जे एगो लड़की रहली 10 साल 12 साल के, तो उ लावना बिनत रहली। तो लावना बिनत रहली, गरीब घर के लड़की रहली, लावना बिनत रहली। आ घना घोर जंगल में गईली आ कस के आंधी आयल बस। अब उ पहले रहली खेड़ू की, बस का भला आने के झोंका में उधिया गई। खेड़की क्या हो? खेड़की हो गला मान जे लंगोटा। हाँ, साड़ी के टुकड़ा माने पहले लोग पहनत रहे। तो उ लंगोटा पहन गेले रहली। अब का भई फूल के उधिया गए। अब लगली रोए। बच्चा रहली ना, 10-12 साल के रहली। तो कहली गाँव में जाए तो कैसे जाए। तो रोए लगली बिलाप को के कि हे भगवान, हे छठी मैया, अपने के पूजन के बेर अब निचकाइल माने 10 दिन छठ रहे। तो हम का करी, हमार खिड़किया मिलवा दी तो हम छठ जरूर करें अपने के पूजन। छठ कर उठाए हम। और छठी मैया देवता लोग सुनत रहेला। छठी मैया सुनली, क्या कहली, खिड़किया नजर पड़ा देली कि झोरी झाड़ी में लटकल बा। जाके पहन लेली, खुशी भइल, घरे अइली। खुशी भल घरे अइली। अब 12 साल के तो मानी भइए गई रही। अब 3 साल और ही भल तो उनकर बाप मातारी शादी कर दिल। शादी कैल, ससुराल गईली। तो गईली तो कार एगो बेटा हो गए। एगो बेटा हो गल। अब 2-4 साल के भल तो 2 गो हो गए। 2 गो भल तो 3 गो हो गए। यहीं 2 साल 3 साल मैंने खेप खे के 5 लड़का हो गए। और लड़का हो तबो छठ ना कैली। आ ना छठ कैली तो बड़ लड़का अब छोटका लेके 8 साल का भल तो बड़का सबके जवान हो गए। तो पहुना वाला बस शादी कर दिली। शादी कऽ के बेटा के गहन रख दिली। अब गहना रख दिली। फिर कार्तिक के महीना चढ़ रहे तो कार्तिक में का कैली, गहना कैली बेटा के। तो बड़ बरियात बहुत दूर से बारात माने आवत रहे लड़की विदा करा के। तो का घर जंगल रहे, वो तो ये रोड रहे, वही तो ये धो के आ का करे नाश्ता पानी कथी धइलक डोली? डोली में लड़की उनकर जिन छोटवा खिड़की उधिया रहे न, उनकर पतो आवत रहली। तो का भइल जे डोलिया धो के आ नाश्ता पानी करे लालो कहाँ वार भसुर ससुर। तो छठी मैया सोचली जे ई तो अब छठ ना कैले, 5 गो लड़का हो गए, सब चीज हो गल, बियाह हो गल, 5 लड़का हो गल, पतो हो गए, तभी छठ ना कैल, जरूर कुछ देखावे के पड़ी। अब छठी मैया का कैली, उनका आँख के पतोही को अलूता कर दिली। अब ना ससुर लौके ना मालिक, डोली कुछ ना लौकल। ई डोली में जे बैठल से चारों झोंकली है ना, जे कोई नहीं खेलौकत। का भल जे बरियात इतना निश्चिंत हो गए। झोंकली देखली कोई ना लौकल। पुका फाड़ खूब बिलाप से रोली। तो छठी मैया अइली उनका लगे, माने पुरनिया के रूप धके अइली। कहली ए बेटी काहे रोवत तारू। तो उ कहली देखल ना जाओ, का कहीं गौना करा के आवत रहनी हो, बारात लो आलो जे ले आवत रख, माने बाराती आलो लोग भूख प्यास लगल, नाश्ता करे लगल खलो। आ का भइल जे हम झाँकत तानी तो कोई कहीं लौकते नहीं खे। तो हम ना ससुरार के भई ना नहियर के भईनी, तो का करी, वैसे रोवत तानी, अपने बतावल ना जाओ। तो जे हम का करी, तो करी सुन का भइल। तार सास रहली 10 साल 12 साल के। तो माने गरीब के लड़की रहली। तो लावन तो बिने के पड़े भोजन करेला। तो का कली, जंगल में गली लावना बिने। अब का कली, लावना बिनते बिनते आंधी कस के आए। बस उनकर जौन पहले रहली लंगोटी उधिया गल, माने कपड़ा उधिया गए। तो का कैली, कहली कि हे छठी मैया, हमार लंगोटवा में हमारा भगैया माने मिल जाइए तो खिड़किया, तो हम छठ करें। तो अब तो मिला दिया लुगा के। अब पहन लेली, अइली घरे। अइली 2-3 साल के बाद शादी भइल। आ शादी हो गई, एगो जेठ लड़का भइल 4 वर्ष के। तल फिर दूसर हो गल, तीसर हो गल, करते करते 5 लड़का भइल। 5 लड़का होते होते बड़ लड़का जवान हो गल। अब शादी बियाह कैली। तो देखो तार गहना रहल, गहना करा तू जा रहल बारू, अभी ले छठ ना कैली। तो तारा से हम ये बतावतानी जे का हो, तू ससुराल जई हो तो यदि कोबर हो जाई। आ जब सास मुँह देखे वहीं हन तो कही हो जे खिड़की उधियौनी आ छठ फुसलौनी भाग। अपने का करे छौ के गिरी गाछी पर से, काहे पतो आते घूमने बोल देलक। तो कोबर हो गल,
कनिया के डोली कहाँ उठल चलल दुआर पर कोबर भयल और गैली सास देखे मुँह देखे गैली तो कहता रही जे भाग खिड़की उधियौन या छठ फूसलौनी। अभी गली अपना मालिक के लग कहली देखी गौने अइलक हिया हमार कथी सुनले भी छठ फूसलौनी या खिड़की उधियौनी कहलक हिया। तो ससुर गइले कहले हे बहू काहे से बोलू सास के मुँह देखे गइली ह तो काहे बोलू। तो फिर कथवा कह के सुनौली देखी बच्चा रहली तो इहे भयल जे ई लौना बिने गइली आ बीन के लौना आ इनके का लानी आ खिड़की उधिया गयल। अब छठी माई के सुमिली छठी माई क्या कहली खिड़की उधिया लौका देली आ पेन्हली ओइली घरे आ देखी शादी बियाह हो गए। इनका एक लड़का भयल 4 वर्ष 5 वर्ष का तो 2 भल 3 भल 5 लड़का हो गए। अब देखी एगो लड़का शादी कैली अब हम चलनी पतो तो अभी छठ ना कैली। तो हम आवत ये गावना करा के तो हमरा बड़ बड़िया इतना लौकल तो हम रोत रहनी तो छठी माई अइली ह माने बूढ़ पुरनिया के रूप में। तो उहे बतिया बतौली है उ छठी माई रहली। तो जे छठ करता तो सजिया घाटे तो ना लेकिन भोरे घाटे का करी अरग देवे के पहले ई कथा सुन ली। बस छठ कैला का बहुत पैठ होला सुंदर हो कथा जरूर आदमी सब आदमी के सुने के चाहिए। ये सुनले का मैं छठ के पैठ ना होला करे के सुने के चाहिए सबे सुनेला सुननी लो। तो बुढ़ियो क्या कैली छठ कैली? हाँ तो पछे कैली अब छठी तो पतो आ गई तो कैली भूल गई ना। हाँ भूल गईली आज कहली छोड़ो ना यू केतलो ना करेला तो कहली छोड़ो और छठी माइया देखौली चानक तो कैली। तो छठी मतलब कि अगर भगवान से जौन वादा कर जाला उ करल जाला। अब छठ माई मान ली तू भगवान के मलू दुर्गा जी गायत्री कोई से जौन वरदान मंगल पूरा हो गए तो तारा व्रत करे जरूरी बा। आ छठ में बेकथा के छठ पैठ ना होला मान ली जो कथा मतलब छठ के पूरा लाभ उठा के तो छठ लोग ये कहानी सुनी और सुनाई सबके कहानी सुनाई। एगो बहन कहली 5 आदमी का कह ये सुनी भाई कथा नहीं सुन ली लोगन कथा सुन के तोरक देव लोगन भोरे पहर के। चलिए जय छठी मैया। जय छठी मैया छठी मैया सब लोग के मांग